हम लेके रहेंगे है हक हमारी है जान से प्यारी। अरे सारे बोलो अरे सारे बोलो हम लेके रहेंगे तो भूखमरी से तो लूटपाट से तो चाल चोरी से और ट्रिपल चोरी से जातवाद से गरीबाद से भूखमरी से से बेरोजगारी से नौबंदों से आवाज चोटी इनकलाब जिंदाबाद लाइव लाइव আরে মিছিলটা লঙে কর না কি কোনে লঙে আসো না 600 লঙে আছে 57607 লড়াই করে বাঁচতে চাই বলে বলে যোগী গলে গলে যোগী গলে যোগী গলে গলে যোগী কলেজ স্ট্রিটের সমাবেশে কলেজ স্ট্রিটের সমাবেশে ভোটাবার সংগ্রাম স্বাধীনতা গণতন্ত্র